साईं अनवर पीरजादो साहब पाण हिते हिन तारीख़ी माग मोहन जे दड़े ते मौजूदु आहियूं। हिन माग खे ॾिसी हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में इहा अचे पई त तव्हांजो जेको हवालो आहे उहो इन हवाले सां बि इंतिहाई अहमियत जोॻो आहे त तव्हां हिन माग सां हिकिड़े रिलेशन, हिकिड़ो रिश्तो आहे तव्हांजो हिन सिलसिले सां जुड़ियल। छो त तव्हां बुनियादी तौर ते तारीख़ जा शागिर्द आहियो ऐं हिन मोहन जे दड़े जी खोटाई या मोहन जे दड़े सां लाॻापियल जेके बि हिते सिलसिला जुड़िया आहिनि तारीख़ी तौर ते उन्हनि जा अखियुनि ॾिठा तव्हां गवाह आहियो, शायदि आहियो। ऐं तव्हांजो हिन तारीख़ी पस मंज़र में जेकॾहिं तव्हांखे चऊं त तव्हां माशाअल्लाह ॾाढो सुठो उबूर रखो था पिया। तव्हां मोहन जे दड़े खे पंहिंजे तारीख़ी पस मंज़र जे हवाले सां असांजी सिंधी सोशल सेटअप जेको मौजूदु आहे हिन खे तव्हां तारीख़ी माग खे कीअं था ॾिसो? इनायत साहब, मुंहिं जो दड़ो सिंधू माथरी तहज़ीब जे ॼमत गादीअ जो हंधु आहे। सिंधू माथरी कश्मीर खां शुरू थी आहे, कश्मीर खां शुरू थिए थी ऐं समुंड ताईं मुकमिल थिए थी। ॻाल्हि कश्मीर खां बि शुरू नथी थिए, सिंधू दरियाह जितां निकिरे थो ऐं सिंधू दरियाह निकिरे थो तिब्बत जे हिकिड़े इलाइक़े खां ऐं उन खां पोइ हिंदुस्तान जे लद्दाख ज़िले मां थींदो पोइ बाग़ दरबंद नाले हिकिड़ी जाइ आहे जिते पाकिस्तान में दाख़िल थिए थो। उन खां पोइ जबलनि मां वही अचे थो ऐं कालाबाग शहर वटां जबलनि मां निकिरी ऐं विशाल धरतीअ में फैलिजे थो। उहे पंजाब ऐं सिंध जा प्लेन्स ऑफ इंडस उन्हनि खे चइजे थो। त तिब्बत जे उन इलाइक़े खां वठी जितां सिंधू दरिया शुरू थियो समुंड ताईं इहा सिंधू माथरी आहे। इन माथरीअ में रहंदड़ माण्हू, इन दरिया जे ॿिन्ही किनारनि ते रहंदड़ माण्हुनि जी तहज़ीब जेका आहे उहा इंडस सिविलाइज़ेशन उनखे चइजे थो। हीउ शहर उन जो मुख्य शहर आहे ऐं ॿियो उन जो शहर हड़प आहे जेको पंजाब में आहे। हीउ माग जेको आहे इन खे वर्ल्ड हेरिटेज जे तौर ते यूनेस्को तस्लीम कयो आहे, यानी सॼे दुनिया जो ही तहज़ीबी विरसो हिन खे मञियो वियो आहे। उन जो सबबु इहो आहे त हीउ शहर 3rd मिलेनियम BC में जो शहर आहे। माना 3 जेका हज़ारी सन हो हज़रत ईसा खां अॻे जो, त उन हिसाब सां जेकॾहिं ॾिठो वञे त साइंसदाननि जेके ठिकरियुनि ऐं सिरुनि मां कार्बन टेस्टिंग कई आहे उन मां हुननि जो अंदाज़ो इहो आहे त 4.5-5 हज़ार वरह अॻु ही शहर बर्बाद थियो। पर असांजो चवणु इहो आहे त जेको शहर 4.5-5 हज़ार वरह अॼु खां अॻु में बर्बाद थियो आहे उन जी जेका इर्तिका आहे उन जे उसरजण जो जेको प्रोसेस आहे उहो घटि में घटि 10,000 वरह पुराणो आहे। इन हिसाब सां हीअ तहज़ीब जेका आहे सिंधू तहज़ीब उन जी अहमियत इन जे करे आहे छाकाणि त इहा हिंदू धर्म खां बि अॻु में आई आहे। हिंदू धर्म खां बि अॻु में आई आहे ऐं जीअं त मुंहिं जे दड़े में खोटराई घटि थी आहे, हींअर ताईं चवनि था सिर्फ़ु 10% खंडरनि जी खोटराई थी आहे। 1920 में ही दड़ो लधो वियो हो। 1920 खां वठी 2003 ताईं सिर्फ़ु 10% हिन जा खंडर खोटिया विया आहिनि। इन जे करे सॼो खज़ानो अञा दॿियल आहे। इहा ख़बर नथी पए त हिननि माण्हुनि जो मज़हब कहिड़ो हो, पर माहिरनि जो हिकिड़ो वॾो इम्कान क़यास इहो आहे त थी सघे थो त पाणीअ जी पूॼा हिन शहर जो मज़हब हुजे। ऐं ख़ासि करे असां हींअर जंहिं जाइ ते वेठा आहियूं उनखे ग्रेट बाथ कोठिजे थो। हीउ हिकिड़ो शानदार वॾो पाणीअ जो हाउज़ आहे। हिन खे 2 पासनि ॾांहुं ॾाकिणियूं आहिनि, उत्तर ऐं ॾखिण जे पासे खां, ऐं ओलह ऐं ओभर खां भितियूं आहिनि। उन्हनि भितियुनि ते जेके ठुल्ह ठहियल आहिनि उन्हनि ठुल्हनि खे ॾिसी ऐं महसूसु करे सघिजे थो त हीउ हिकिड़ो पाणीअ जो हाउज़ हो जंहिंखे 3 दीवारूं पनाह जे तौर ते ॾिनल हुयूं, हिकिड़ी उन जे पोयां ॿी, उन जे पोयां 3 ऐं 3 भितियूं हिन खे इन जे करे ही जेके ठुल्ह नज़र था अचनि इन्हनि ते मथे को आॾाणो हो। इहे 3 दीवारियूं हिन खे ओभर ओलह उत्तर ऐं ॾखिण में इन जे करे ॾिनियूं हुयूं त इन में अंदरि जेको पाणी आहे उहो थधो रहे।
गर्मीअ खां ई बचे त जीअं उहो पाणी बहितर हुजे। को 10 साल खनि अॻु यूनेस्को जे जा 48 स्कॉलर दुनिया जा हिकिड़ो ओमान बादशाह जे जहाज़ में बहरी जहाज़ में खणी ऐं यूनेस्को जो हिकिड़ो मिशन आहे हो कराची उन जो सरबराह सेनेगाल जो हिकिड़ो कारे रंग जो आर्कियोलॉजिस्ट हो मिस्टर डूडू डीन उन जो नालो मूंखे यादि आहे। उन सां मुंहिंजी हुते कराची में मुलाक़ात थी पोइ हू हेॾे मोरे दड़ो घुमणु आयो। हितां वापसि थी जॾहिं कराची आयो त हाले जी ढंढ ते उन सां मुलाक़ात थी ऐं मूंखे बांह खां वठी पासे ते बीहारे मूंखे चई त अनवर मां तुंहिंजो ॻोठ ॾिसी आहियां ऐं उतां जो ग्रेट बाथ ॾिसी आहियो हा। मूंखे ज़रे घटि इहा पक थी वई अथई त इन्हनि माण्हुनि जो मज़हब पाणीअ जी पूॼा हो। छो त ग्रेट बाथ जॾहिं मां ॾिठो त ग्रेट बाथ जे उत्तर में हिकिड़ो सिलसिलो हो नंढनि बाथरूमनि जो। हीअ जेकॾहिं रुॻो पाणीअ जे वेझण जो हौज़ या तलाउ हुजे हा त हू भरिसां एतिरियूं बाथरूमूं छो आहिनि? इहे एतिरियूं बाथरूम हुन चयो त इन जे करे आहिनि त माण्हू अचे हिते सनानु करे पाक थी पवित्र थी पोइ हिन ग्रेट बाथ में अचे। ऐं जेका डांसिंग गर्ल जो मुजस्मो जेको लॻो आहे मोने दड़े मां उन जे हथ में कुझु वटे जहिड़ी का शइ नज़र अचे थी। त हिकिड़ो अनुमान इहो आहे जेको कढनि था हिकिड़ी तावील त थी सघे थो त इहा वाटर वर्शिप दौरान का तस्वीर आहे जेका आर्टिस्ट ठाही आहे डांसिंग गर्ल जी। सो सर ही शहर जेको आहे उहो सिंध जो वॾो हिकिड़ो मान आहे फ़खुरु आहे इन जे करे छाकाणि त हिकिड़े यूनेस्को जे हिकिड़े वफ़द सां गॾु मां जंहिं मोने दड़ो हिकिड़े ज़माने में घुमियो हो छाकाणि त दान अख़बार लाइ मां रिपोर्टिंग करणु आयुसि। उते हिकिड़े डायरेक्टर चयो त मोने दड़ो हिन दुनिया जे मथाछिरे ते जमहूरियत जो पहिरियों तजुर्बो आहे। हुन खां पुछियो वियो त तूं इहो कीअं थो चईं छाकाणि त हुनजी तारीख़ त लिखियल ई कान्हे हुनजी ॿोलीअ सां न पढ़ी सघियां हींअर ताईं। हुन चयो त साईं हिन शहर मां का बि बादशाह जी महलात न मिली आहे हिन शहर मां को बि वॾो मंदरु न मिलियो आहे न मज़हबी रिलीजियस सीट ऑफ पावर मिली आहे न पॉलिटिकल सीट ऑफ पावर मिली आहे ऐं हिते जा जेके बि घर आहिनि उहे हिकु नमूने जा ठहियल आहिनि हिकिड़ी शइ मां ठहियल आहिनि उहा आहे पकी सिर। इन जे करे हिन में तमामु घणी इक्वेलिटी आहे जेको चई सघिजे थो त हे जमहूरियत जो पहिरियों तजुर्बो। सो उन शहर जे खंडरनि में वेही अव्हां सां गुफ़्तगू कंदे मूंखे ख़ुशी महसूसु थी रही आहे। हिन शहर सां जेका अटैचमेंट आहे उहा हिकिड़ो त इन जे करे आहे हिकिड़ो भरिसां तव्हांजो ॻोठ आहे बलड़े जी ऐं उन सां बि मुंहिंजे ख़्याल में ॾाढियूं सुठियूं यादियूं वाबस्ता आहिनि तव्हांजूं ऐं तव्हांखे हिकिड़ो मौक़ो बि मिलियो आहे त तव्हां हिन तारीख़ी माॻ ते हिकिड़ी हैसियत हिकिड़ी रखंदड़ हिकिड़ो माॻ आहे हिकिड़ी हैसियत रखंदड़ माॻ आहे उन हवाले सां बि तव्हां जूं वाबस्तगियूं आहिनि हिन सां। ऐं साईं उन खां पोइ वरी छा थियो त 1965-66 में मां प्राइमरी मास्टर हुउसि हिते मोने दड़े जे स्कूल में मां पढ़ायो। साईं अनवर साहिबु हिकिड़ी ॻाल्हि मूंखे ज़हन में अचे थी जेका पहिरियों तव्हां आम जेको असां वटि तासिर आहे उहो इहो ई आहे त मोहन जो दड़ो तव्हां जॾहिं बि ज़िक्र कयो था त मुहीन जो दड़ो था चओ इहो कीअं जुड़ियल आहे? अदा हिन माॻ जो जेको नालो आहे उन ते काफ़ी बहस थी चुको आहे। उन ते त उते कराचीअ में हिकिड़ो NGO आहे उन हिकिड़ो किताब बि छपायो आहे त हे मुअन जो दड़ो आहे या मुहे जो दड़ो आहे। इन ते डान जे एडिटर सां मां ज़ाती तौर ते बहस कयो त तव्हां जेका स्पेल लिखो था MOEN मोएन जो दड़ो इहा ग़लति आहे। हिन जो असली जेको नालो आहे तव्हां महिरबानी करे उहे लिखियो उन ते केतिरा दलील बाज़ियूं बि हलियूं आहिनि। मुंहिंजो दलील वधि में वधि ताक़तवर इहो आहे इन सिलसिले में त हिन शहर खे बैनर्जी ऐं मुजमदार खां वठी डॉक्टर डेल्स ताईं आख़िरी जंहिं खोटाई कई हिते 1965-66 में ऐं माइकल जॉनसन ताईं जर्मन आर्किटेक्ट हो जंहिं हितां जे आर्किटेक्चरल स्ट्रक्चर्स ते स्टडी कई उहे सभई जेके बि आहिनि परॾेही स्कॉलर ऐं मुहक़िक़ उहे हिन शहर जी स्पेल था लिखनि MOHEN JODARO मोहे या इनखे मोहेन जो दड़ो तव्हां चओ
या तव्हां मुंहिं जो दड़ो चओ। मुंहिंजो ज़ाती ख़्यालु इहो आहे त जंहिं बि जाइ ते माहिर ईंदा आहिनि, क़दीम आसारनि जा माहिर ईंदा आहिनि खोजण लाइ, उन इलाइक़े जे लोकल माण्हुनि खां पुछंदा आहिनि दादा हिन जो नालो छा आहे। सही। जंहिं मिसाल सूबे सरहद में असां वियासीं, उते असांखे पुछियोसीं दादा हिननि खंडरनि जो नालो छा आहे, जो हिननि जो नालो आहे रहमान ठेड़ी, माना रहमान जी ठेड़ी। रहमान को उते माण्हू रहंदो हो, उन जी ठेड़ी। सो उते इहा ॻाल्हि ॿुधी मां बदर अबड़ो मूंसां गॾु हो, हुनखे मूं चयो त भई मोने दड़े खे हाणे जो नालो मटाए था रखूं बलड़े जी ठेड़ी। चयो त बलड़े जी भरिसां आहे। त हींअर बि हिन मुंहिं जे दड़े जे ओसे पासे में जेके बि ॻोठ आहिनि, मिसाल ॾखिण में बलड़े जी आहे, उत्तर में हाजी मशहूरीअ जो ॻोठु आहे, ओभर में हसण वाहण आहे, ओलह में बगी ऐं बिंडी आहे, बिंडी कामरेड सोभे ज्ञानचंदाणी जो ॻोठु, आबाई ॻोठु। इन सभिनी ॻोठनि में वञी तव्हां पुछंदो न की को माण्हू हेॾे ईंदो हूंदो, हुन खां पुछंदो काॾे थो वञी, चवंदो मुंहिं जे दड़े ते थो वञा। मुंहुं हितां केतिरो परे आहे, मुंहिं ते थो वञा, मुंहुं केतिरो जो दड़ो बि असां कोन चऊं। मुंहुं हितां हेतिरो परे आहे, मुंहिं ते था वञूं, मुंहिं जो दड़ो। हाणे मुंहिं जे दड़ो, मुंहिं जो दड़ो जेकॾहिं अंग्रेजीअ में तव्हां लिखंदो, तव्हां ईअं ई लिखंदो MOHEN। इन जे करे असांजो इहो बार बार असां मुतालबो पे कयो आहे त आर्कियोलॉजी डिपार्टमेंट वारा पाकिस्तान हुकूमत वारनि खे घुर्जे त हिन शहर जी स्पेलिंग दुरुस्त कनि ऐं मोएन जो दड़ो जी हे माना था कढनि मौलनि जो दड़ो। भई जेकॾहिं ही दड़ो मौल माण्हुनि जो आहे त पोइ सिंध में जेके बि दड़ा आहिनि से सभु मौल माण्हुनि जा आहिनि। जहिड़नि माण्हुनि जो दड़ा त कोन थींदा आहिनि। पोइ काहूअ जो दड़ो बि मुंहिं जो दड़ो मोन जो दड़ो आहे, झूकर जो दड़ो बि मोन जो दड़ो आहे। पर हिते हर दड़े जो अलॻि नालो आहे। हिन जो नालो मुंहिं जो दड़ो आहे। लफ़्ज़ मुंहिं जी माना मूंखे बि नथी अचे, जो तव्हां चओ त हिन जी माना छा आहे मां तव्हांखे ॿुधाए सघां, उहा मूंखे बि नथी अचे। अहिड़ा केतिरा लफ़्ज़ आहिनि जिन जी मिसाल सिंधी अलफ़ बे में हिकिड़ा हरफ़ आहिनि न, जिन सां को बि लफ़्ज़ नथो जुड़े। जे रे माड़ी आहे, रे माड़ीअ सां को लफ़्ज़ नथो जुड़े। हा हा, ईअं सिंग सां नथो ठहे, ईअं मुंझ सां नथो ठहे, पंहिंजो लूण वण सां नथो को लफ़्ज़। अहिड़े क़िस्म सां मुंहिं जो मुंहिं लफ़्ज़ जेको आहे उहो उन मुंहं सां तालुक़ त खणी आहे हुनजो, पर हुनजी सही माना जी ख़बर न थी सघे थो। ही क़दीम लफ़्ज़ हुजे, दरावड़ी ॿोलीअ जो लफ़्ज़ हुजे, जंहिंजी माना असांखे नथी अचे। पर हिन शहर जा अदींदड़ मोहाणा आहिनि। इहो आर्कियोलॉजिस्ट जो क्यास आहे। बिल्कुलु उहो इन जे बि बरसां दरियाहनि जे जेके बि एरियाज़ आहिनि या जेके बि आबाद इलाइक़ा आहिनि, उन्हनि जे लाइ इहो अनुमान आहे सभिनी जो। त बाक़ी साईं ही तहज़ीब जेका आहे सिंधु तहज़ीब, जंहिंजो मज़हर ही खंडर आहिनि, इन्हनि जी हिफ़ाज़त थियणु खपे। छाकाणि त इहो असांजो न रुॻो असांजो विरसो आहे, पर सॼे दुनिया जो विरसो आहे। हिन खां अॻु में तव्हां ज़िक्र कयो, जीअं पहिरियों बि इहा ॻाल्हि थी तव्हां सां, त तव्हां चयो 10% जेको आहे हिन ते कमु थियो आहे या खोटाई थी आहे। हलो, इन खां ॿियो बि हुयो हिकिड़ो सिलसिलो जेको कुझु टाइम अॻु में तव्हां दरिया जे पेट में या पाणीअ में को अहिड़ो को सिलसिलो हुयो जंहिंमें तव्हां उते बि नवां जेके आहिनि से आबादी इंट्रोड्यूस थी, या इहा ॻाल्हि अञा थी उते त को हिते बि को शहर आबाद हुयो? बिल्कुलु थियो। छा हो त 80 जे ॾहाके में दरिया पंहिंजे सॼी भिक ते पाईंदे पाईंदे मोने दड़े जे तमामु क़रीब अची चुको। ऐं हिकिड़ी ख़बर मां जेका डान खे ॾिनी तंहिं ज़माने में, उन में इहो लिखियलु हो त दरिया हींअर मोने दड़े खे बचाइण वारे झली बंद खां 158 फुट परे आहे सिर्फ़ु। पोइ जॾहिं एॾो दरिया वेझो अची वियो त सरकार इहा कोशिशि कई त हिन माग खां दरिया खे हटायो वञे। पोइ राइट बैंक ते माना हिन दरिया जो जेको उलहंदो किनारो हो, उते हिननि जेको झली बंद आहे उनखे पिचिंग कई ऐं उनजे हेठां स्पर ठाहिनि ऐं एप्रन ठाहिनि ऐं हिकिड़ा स्पर हिननि ठाहिया 7 त जीअं हिनखे दरिया खे मोने दड़े ॾे ईंदे अचण खां बचाइजे। हा, त हिन जे झली बंद जे हेठां एप्रन ठाहिण जे लाइ जीअं ई उहो खोटाई करे रहिया हुआ त उतां नवां हिकिड़ा खंडर निकिरी पिया। नवां जो खंडर निकिरी पिया। अख़बारुनि में ख़बरूं ॾिनियूंसीं त हिननि टीम घुराई, उन बाज़ाब्ता तौर ते उनखे खोटियो। जॾहिं उनखे खोटियो त उन मां हिकिड़ो साइट निकिरी आयो।
आलीशान कमरा निकिरी आया, बाक़ाइदे बाथरूम निकिरी आयूं। ऐं ख़ासि करे उतां जो जेको ड्रेनेज जो प्रोग्राम निकितो, निज़ाम ड्रेनेज वारो जेको निकितो, उहो ॾाढो इंट्रस्टिंग हो, छाकाणि त उन में हिकिड़ो सॼो गंदगार हिकिड़ी नलीअ में जे वसीले अची ऐं हेठि पूरियल हिकिड़े मटके में पए पियो। ऐं मूंखे हैरत लॻी जॾहिं 26 जनवरी 2001 ते थर में ज़िलज़िलो आयो। उन ज़िलज़िले जी रिपोर्टिंग करण लाइ मां जॾहिं नंगर पार कर वियुसि ऐं हिकिड़ो भॻल घर अंदरां तपासण लाइ अंदरि वियासीं त उन्हनि जो ड्रेनेज सिस्टम मां ईअं ॾिठो, उते बि हिकिड़ो मटको पूरियो पियो हो, उहो पाणी उन में पए पियो। छो त थर खे असां इहो सम्झूं था त हितां जॾहिं दरावड़नि खे भॼायो वियो आहे या दरावड़ हितां निकिता आहिनि त उन्हनि सिंध जे ॾखिण ओभर जी इन कुंड में वञी पनाह वरिती आहे, अहिड़ी एरिया में जिते आमतौर ते माण्हू सेटल न थींदो आहे, ॾुखियो इलाइक़ो डेज़र्ट, उन में उहे वञी रहिया आहिनि। उते घणी निशानियूं हिन जाइ जूं सॼी सिंध में मौजूदु आहिनि मुंहिं जे दड़े जी तहज़ीब जूं, पर थर में वधीक आहिनि, छाकाणि त उतां जी मुस्लमान हुजे तोड़े गैर मुस्लिम औरत उन जे ॿांह ते चूड़ा आहिनि जेके हिन सां रिलेटेड आहिनि। ॾांद जंहिंजा सिंग क्रीसेंट हॉर्न बुल जेके अंग्रेज़ी में चइजे थो, हुन जा हीअं चंड मथे गोल वॾा सिंग आहिनि, उहो ॾांद बि तव्हांखे थर में ई मिले थो। ऐं उन खां पोइ कोल्हनि जा जो माल जेको आहे, उन जे माल ते जेके दाग़ हणिबा आहिनि, लोह खे तपाए ऐं उन ते रखिबो आहे त उहो साड़े उनखे दाग़ करे, उहो हिकिड़ो दाग़ असां उन में अहिड़ो ॾिठोसीं जंहिंजी शिकिल मुंहिं जे दड़े जे हिकिड़े लफ़्ज़ जहिड़ी हुई। त इन जे करे हिन तहज़ीब जूं निशानियूं जे मिसाल औरतुनि जे ॾियण जी फणी आहे, जंड्रा ऐं ॿियूं केतिरियूं घर जे इस्तेमाल जी शयूं अञा बि असांजे ॻोठनि में मौजूदु आहिनि जेके, पर घणी मुशाबित थर सां आहे। ॿियूं स्टूप जे हवाले सां मुख़्तलिफ़ ॾंद कथाऊं आहिनि असां वटि, छो त सही नमूने में तव्हां साइंस आर्कोलॉजीअ जे हवाले सां तव्हां साइंस जा स्टूडेंट ई आहियो, छो त तहक़ीक़ जे बुनियाद ते तव्हां हिका जुस्तजू कयो था पिया। त स्टूपा जे हवाले सां जेके ॾंद कथाऊं आहिनि, हिन जो हक़ीक़ी पस मंज़र कहिड़ो आहे? साईं, हूअं आर्कोलॉजिस्ट जो चवणु इहो आहे त हीउ स्टूपा जेको आहे इहो 70 फुट ज़मीन जे सतह खां मथे आहे ऐं इहो क़दीम जेका सिंधु तहज़ीब जो मुंहिं जो दड़ो शहर आहे उन जे मथां कुशान पीरियड जो ठहियलु आहे, ॿुधनि जी मुक़दस जाइ आहे, ॿुध धर्म वारनि बाद में इहो आॾाणो अची उन क़दीम दड़े जे मथां ठाहियो आहे। पर मुंहिं जो दड़ो जेको 10,000 वरिया पुराणो या जंहिंखे तबाह थिए 5,000, 4,500 ऐं 5,000 वरिया थिया आहिनि, उहो हीअ आहे जिते वेठा आहियूं, ग्रेट बाथ। माना स्टूपा जे लेवल खां हेठियों इलाइक़ो जेको आहे असुल मोने दड़ो उहो आहे, उहो वधीक क़दीम आहे ऐं स्टूपा जेको आहे उहो जदीद आहे। पर मां तव्हांखे हिकिड़ी ॿी दिलचस्प ॻाल्हि ॿुधायां त मुंहिं जे दड़े जी जेका मिथ आहे, जेका मैथोलॉजी आहे, उहा हिन इलाइक़े में माण्हू बयानु कनि था, उन जो तालुक हिन स्टूपा सां घणो आहे। छो त ॾंद कथाउनि में सिंध जी तारीख़ वॾे पैमाने ते महफ़ूज़ आहे, लिखियलु आहे, बावजूदि इन जे त ॾंद कथाऊं ऐं मैथोलॉजी अनसाइंटिफिक थींदी आहे, सुपरस्टिशियस थींदी आहे, उहो साइंटिफिक न हूंदी आहे ऐं अकुल जे बुनियाद ते उनखे तव्हां तोरे तके न सघंदा आहियो। पर उन में अंदरि के हिकिड़ा अहिड़ा इशारा मिलंदा आहिनि जेके तव्हांजे हक़ीक़ी तारीख़ जा थी सघनि था। त मुंहिं जे दड़े जी जेका ॾंद कथा ॿुधाइनि था उन में चवनि था त हीअ जेको स्टूपा जी गोलाई तव्हां परे खां ॾिसो था, इहा हिकिड़ी माड़ी हूंदी, हिते मोहन बादशाह रहंदो हो, उन मोहन बादशाह जी राणी हूंदी हुई जेका हुसन जी राणी हूंदी ऐं उहा इन माड़ीअ में रहंदी हुई। पोइ 100 माण्हू हिकिड़ी ॾाकण खणी गेले अची इन माड़ीअ ते रखंदा हुआ, तॾहिं उहा राणी उन माड़ीअ मां हेठि ईंदी हुई या राणीअ जूं नौकिरियाणियूं ॾाकण ते चढ़ी उन ख़िदमत लाइ वेंदियूं हुयूं। पोइ साईं हिकिड़ो सौदागर मुंहिं जे दड़े जे भरिसां दरिया वहंदो हो, उन दरिया में हिकिड़ो परॾेह जो हिकिड़ो सौदागर आयो, अची ॿेड़ो झली। उहो सौदागर तमामु दौलतमंद ऐं तमामु हसीन नौजवान हो। हुनखे ख़बर पई त मुंहिं जे माड़ीअ में हिकिड़ी
हुस्न जी राणी थी रहे, सो हुन उन हुस्न जी राणीअ खे न्यापो मोकिलियो। न्यापो ॾाढो दिलचस्प आहे उन मैथोलॉजी जे मुताबिक़। न्यापो इहो आहे त तूं हुस्न जी राणी आहीं, तूं दौलत जी राणी आहीं, तोखे कंहिं शइ जी परवाह कान्हे, पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त तूं बंदि आहीं, क़ैद आहीं, तुंहिंजी आज़ादी सलब थियल आहे। तूं जेकॾहिं हिन माड़ीअ मां निकिरी अची न त मां तोखे विशाल दरिया जे सीने ते सफ़र करायां, ऐं उन सफ़र में जेको तोखे मज़ो ईंदो न, उहो आज़ादीअ जी जेका तोखे महक ईंदी, ओहिड़ी महक तोखे ज़िंदगीअ में कॾहिं नसीब न थी आहे। राणीअ जॾहिं इहो न्यापो ॿुधो त राणी हिन लाइ तयारु थी त मां हिन माड़ीअ मां निकिरी ऐं सिंधू दरिया जो सैर कयां। पोइ उहा जेका कहावत आहे ऐं उहा जेका मैथोलॉजी आहे, ॾंद कथा आहे, उन जे मुताबिक़ उन सौदागर खे चयो वियो त हाणे तूं हिकिड़ी का अहिड़ी अटकल कर, हिकिड़ी का सुरंग ठहिराए जेका इन दरिया जे कपर जे अंदरो ई अंदरो मख़फ़ी सुरंग अचे, जेका अची इस्तूपा मां अने माड़ीअ जे मां निकिरे, त उन सुरंग मां निकिरी ऐं तो वटि अचां। पाण हिते जाते वेठा आहियूं ग्रेट बाथ में। इन ग्रेट बाथ जे ओलह में लॻ उन सुरंग जो हिकिड़ो टुकड़ो मौजूदु आहे, जंहिंखे आर्कियोलॉजिस्ट ड्रेन था चवनि, छाकाणि त हीउ जेको पाणीअ जो ग्रेट बाथ आहे, हाउस आहे, इन जो पाणीअ जो निकाल हिन सुराख मां थींदो। ऐं हीउ सुराख स्लोप बि इन ही उत्तर खां ॾखिण हिन जो फर्श खे स्लोप आहे, हिन जो पाणी हिन में निकाल थींदो हो, ऐं हिन ओलह में ऐं ओभर में ॿिन्ही तरफ़ न हुनखे सुराख आहे, हितां पाणी निकाल थींदो हो। हिन जे बिल्कुलु सर ओलह में हिकिड़ी नंढड़ी सुरंग आहे। उन सुरंग में कंहिं ज़माने में खखरियूं अची वेठियूं। हेॾो हिकिड़ो जापानी सयाह छोकिरी आई, उनखे अची खखरनि खाधो। पोइ जापानियुनि जूं अॻे ई अखियूं जेके आहिनि, नक थुला ऐं अखियूं चुचियूं हूंदियूं आहिनि, रहंद जो खखर खाधुसि त सफ़ा गोलमोल थी वई। त उहा पोइ चवनि था त उन सौदागर हिकिड़ी सुरंग ठहिराई, जेका दरिया जे किनारे मां मख़फ़ी अची हिन माड़ीअ मां निकिती। राणी उन सुरंग जे रस्ते निकिरी दरिया जे किनारे ते पहुती, सौदागर सां मिली, हुन सां गॾु सिंधू दरिया जो सैर कयईं, ऐं इन प्रोसेस में हुन सां हुनजो इश्क थी वियो। सौदागर जीअं त हिन सल्तनत में वापारु कंदो हो, इन जे करे कॾहिं किन मरहलनि ते हुनखे महसूसु थियो त बादशाह खे कुझु प्रेशर में आणणु ज़रूरी आहे त जीअं मूंखे कॉमर्स ऐं ट्रेड जे सिलसिले में फैसिलिटीज़ ॾिए। इन जे करे इहो ज़रूरी हो त हू बादशाह खे कंहिं तरीक़े सां हुन ते रोब रखे, हुनखे जेको आहे सो इहो सम्झाए त मां हेॾो दौलतमंद आहियां। सो हिकिड़े दफ़े बादशाह खे चई त तुंहिंजी दावत मां कयां थो, ऐं तव्हां मुंहिंजे दावत ते अचो, ऐं मुंहिंजी घरवारी जेका आहे उहा पंहिंजे इलाइक़े जी हसीन तरीन औरत आहे। तव्हांजे दावत जो खाधो उहा तयारु कंदी। हिकिड़ी शाही ख़ानदान सां हुनजो तालुक़ु आहे, मुंहिंजी दावत खाई वेंदो। पोइ साईं बादशाह सलामत मोहन बादशाह हुन जी दावत ते उते वियो। तेसि ताईं हिन सौदागर छा कयो त हीअ राणी जंहिंसां हुनजो इश्क थी चुको हो, उनखे चई तूं मूंसां इहा महिरबानी इहा कर जो मां मोहन बादशाह खे दावत ॾिनी आहे, उन में खाधो सर्व तूं कर कुझु लम्हनि लाइ, ऐं पोइ तूं हली वञ, इहो रुॻो मूंसां महिरबानी कर। उहा राज़ी थी। साईं बादशाह वेठो हुजे, हाणे साईं मोहे जे दड़े जी राणी जेका आहे उहा जहिड़े वक़्तु खाधो खणी वञे आॾो रखी त हैरत में दंग रहिजी वियो। हुन चयो थी मुंहिंजी ज़ाल आहे। त हुन सौदागर खे चयो त तुंहिंजी ज़ाल जेका आहे उहा त मुंहिंजी ज़ाल जहिड़ी आहे। चई साईं पोइ हाणे असांजे घर में बि शहज़ादियूं आहिनि, को घटि ॻाल्हि त असां न आहियूं। बहरहाल बादशाह खे शक पियो, सो हुन जीअं ई मानी वेठे खाधी त ॻाढ़नि मिर्चनि में रधियल ॿोड़ जेको आहे उन मां 5 आङुरियूं ॿोड़े, ऐं उहा शहज़ादी जेका राणी उते घुमे फिरे पई, ऐं हुनखे तमामु शाही क़िस्म जा हिकिड़ा गाउन पातल हुआ, उन जे कंहिं हिकिड़ी जाइ ते उन कपिड़े ते हुन उनजो निशान करे छॾियो, ॻाढ़नि मिर्चनि जो हथ सां 5 आङुरियुनि जो निशान करे छॾी। दावत पूरी थी। बादशाह सलामत पंहिंजे रूट सां मोटी माड़ीअ में आयो, ऐं राणी उन सुरंग जे ज़रिए बादशाह खां अॻु में पहुची वई माड़ीअ ते। बादशाह जीअं ई आयो तीअं हिकदमि जेको आहे सो ॾिठई त राणी कान्हे। पुछा कीअं सोचुनि तो कपिड़ा तब्दील करण लाइ कमरे में वई आहे। हे उन कमरे में हलियो वियो, तेसि ताईं राणी ॿाहिरि निकिरी आई, कपिड़नि खे खोलियईं त उन में उहो निशान मिलियो। निशान जो मिलियो त हिन खे पक थी वई
त मुंहिंजी राणी जेका आहे उहा हिन सौदागर सां खरियल आहे ऐं इन ते हुनखे कावड़ लॻी। हाणे ॾिसो त ॾंद कथा कीअं थी हले, उन मां सबक़ असां कीअं था वठूं। हुनखे कावड़ लॻी, इन ॻाल्हि ते कावड़ लॻसि, हुन उनखे कारी करे न क़तल कयो जीअं हिन वक़्तु सिंधी कारे में औरतुनि जा क़तल पिया कनि। छो त सिंधू तहज़ीब जो में ट्रेडिशन आहे मदर गॉडेस जो। हिते हिकिड़ो बुत निकितो आहे मदर गॉडेस जो। औरत जी पूॼा थींदी हुई हिन तहज़ीब में। औरत पूॼा जी शइ आहे, उहा क़तल करण जी शइ न आहे। त इन जे करे बादशाह जेको हो उन ॾंद कथा मुताबिक़ उन औरत खे क़तल करण जो फ़ैसिलो न कयो, पर हुनखे रैयत ते कावड़ आई। त एॾी सुरंग न त सौदागर अकेलो ठाहे सघे थो, न त मुंहिंजी राणी जे उन सां मिले हा, ॿ ॼणा बि नथा ठाहे सघनि। या एॾी सुरंग खोटरी जेका आहे उहा त हिन उन रैयत खोटरी आहे जेका मुंहिंजी रैयत आहे। माना उन्हनि मूंसां गद्दारी कई आहे, उन खां इंतकाम वठिजे। ऐं उन्हनि खां इंतकाम हुन इहो वरितो त हुन चयो त अॼु खां पोइ हिते जेका बि शादी थींदी उन में पहिरीं राति कुंवार ॾे बादशाह वेंदो, ॿी राति संदसि मुड़ुस वञे। इहो फ़ैसिलो बादशाह जो जॾहिं आयो त साईं माण्हुनि शादियूं करणु बंदि करे छॾियूं। शादियूं करणु बंदि करे छॾियूं त पॉपुलेशन घटिजी वई। पॉपुलेशन घटिजी वई त हिकिड़ो बहरान पैदा थी वियो। इन तव्हां इहो अंदाज़ो लॻायो त मोनदड़े जी जेका डिक्लाइन आहे, माना हिन तहज़ीब जो जेको तनज़ुल आहे, उन जी हिकिड़ी इहा बि थ्योरी अथव त कंहिं सबब जे करे हितां जी पॉपुलेशन घटिजी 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 ज़ीरो थी वई आहे। इहो बि हिकिड़ो इशारो आहे। ख़ैर पोइ से वज़ीर जेके आहे उन बादशाह जा, उन्हनि फ़ैसिलो कयो त भई हाणे बादशाह खे इन ॻाल्हि तां कीअं लाहियूं। सो हुननि पंहिंजो हिसाब किताब करे हिकिड़ी रिथाबंदी करे ऐं बादशाह जी भाणेजीअ जी शादीअ जो प्रोग्राम ठाराइनि। बादशाह जे भाणेजीअ जी शादी थियल न हुई, चवनि त हाणे हिन जे भाणेजीअ जी शादीअ जो प्रोग्राम ठाहियूं था। पोइ हाणे भाणेजीअ सां त पहिरीं राति कोन वञी सुम्हंदो मामो, इन जे करे इहो प्रोग्राम ठाहियूं था। पोइ साईं कंहिं तरीक़े सां ज़ाइफ़ुनि जे मदद सां हुननि इहो प्रोग्राम ठाहियो। हाणे साईं बादशाह जे भाणेजीअ जी शादी थी ऐं पहिरीं राति जेको आहे सो जंहिं वक़्तु उहो टाइम आयो त बादशाह चयो त मां पंहिंजो वचन पाड़ींदुसि। ऐं उहो जीअं ई हुन विख खणी ऐं हुन में उन जाइ ते भाणेजीअ जे शादीअ वारी जाइ ॾे विख खई, तीअं चवनि था त हीउ शहर ऊंधो थी पियो ऐं हीउ तबाह थी वियो। इन ॾंद कथा में इहा बि ॻाल्हि आहे त हीउ जॾहिं शहर आबाद हो, हिन में जेको बि धारियो माण्हू ईंदो हो उन खे हिन शहर जो हर माण्हू हिकु सिर ऐं वक़्त जो राय जो हिकिड़ो सिको ॾींदो हो। ऐं हिन शहर में माण्हुनि जो शहर हो। ॿियो बि हिकिड़ो हवालो आहे। अच्छा, मूंखे इहा ॻाल्हि मुकमिल करणु ॾियो त हाणे इहा जेका मां कथा तव्हांखे ॿुधाई, इन मां ॿ टे हिकिड़ा सबक़ मिलनि था। हिकिड़ा इहा त हीउ शहर तमामु सुधरियल माण्हुनि जो शहर हो। हिते जेके माण्हू ईंदा हुआ शाहूकार माण्हुनि, आसूदनि माण्हुनि ऐं सुधरियल माण्हुनि जो शहर हो। जेको ॿाहिरियां माण्हू ईंदो हो उनखे लख सुरूं मिलंदियूं हुयूं, लख सिका मिलंदा हुआ, उहो सेटल डाउन थींदो हो। हिन में हसीन राणी ऐं उनजो बादशाह रहंदा हुआ। हिन जे भरिसां दरिया वहंदो हो। वणिज वापारु एॾो थींदो हो जो परॾेह जा वापारी फिरी गिरी हिते ईंदा हुआ। इहे हिकिड़ा तारीख़ी इशारा मिलनि था जेके असांजा कम जा आहिनि, बाक़ी मैथोलॉजी। भई कौरवनि ऐं पांडवनि जे बि हवाले सां महाभारत खे जेकॾहिं असां थोरो पस मंज़र में ॾिसूं त पांडवनि जे हवाले सां बि जेके हुन जूं ॿ राणियूं हुयूं उहे बि चवनि था त सिंध जूं हुयूं। इहो कीअं हवालो आहे? अञा महाभारत लिखियो वियो हो 1000 BC। 1000 BC ऐं हिन शहर जी उमिरि आहे 2500 BC। ही महाभारत ऐं हिंदू मज़हब ऐं हिंदू तहज़ीब खां अॻे जो शहर आहे। यानी हिन शहर जा माण्हू तंहिं ज़माने में रहंदा हुआ जॾहिं अञा हिंदू धर्म हिन दुनिया में पैदा ई कोन थियो। हिकु थ्योरी इहा आहे त आर्यन अची हितां जे द्रावड़नि खे धिके छॾियो। आर्या जेके आया उन्हनि गऊं खे गऊ माता कयो। त ही तमामु उन खां क़दीम किस्सो आहे। अञा बि तव्हां ईअं चओ त इंद्र भॻवानु जेको आहे जंहिंजो विज हथियार हूंदो आहे,
उहो मशहूरु आहे किलनि खे भञण जो। हिकु थ्योरी इहा आहे त मोने दड़े खे तबाह इंद्र भॻवान कयो आहे। उहो तव्हां चई सघो था छो त उहा बि भॻवान जी मैथोलॉजी आहे। सुरंग जे स्ट्रक्चर जे हवाले साईं हीअ जंहिंखे सुरंग कोठनि था, जंहिंखे आर्कियोलॉजिस्ट मेन ड्रेन था कोठनि, इन जी छित जेका आहे उहा हिकिड़ी ख़ालिस सिंधी टेक्नोलॉजीअ जे हवाले सां ठाही अथनि ऐं उहा ईअं ठाही अथनि त हिकिड़ो सिरनि जो बार ॾेई, ॿियो सिरनि जो बार उन खां थोरो अॻिते, टियों सिरनि जो बार अञा थोरो अॻिते, चोथों अञा अॻिते, पंजो अञा अॻिते, ईअं करे सिरूं मिली वियूं आहिनि। जर्मन आर्कियोलॉजिस्ट डॉक्टर माइकल जॉनसन चयो हो त मोने दड़े जे माण्हुनि खे जेकॾहिं इन क़िस्म जे आर्किटेक्चर जी ख़बर हुई जंहिं तरीक़े सां हीअ छित ठाही अथनि, त इन जी माना इहा आहे त हुननि खे छित ठाहिण लाइ छह पीरनि जी ज़रूरत कान हुई। ऐं ॿी ॻाल्हि त हुननि जॾहिं खूह ठाहियो त उन खूह खे जेकॾहिं हू हीअं पासीरो सुम्हारे छॾनि त आर्क ठही वञे। तंहिंजी माना त हुननि खे इनडायरेक्टली आर्क ठाहिण, महिराब ठाहिण जो हुनुर ईंदो हो। इन जे करे हू खूह बि ठाहे विया ऐं हिन सुरंग जी आर्किटेक्चर जेको आहे उहो हो जेको सभ खां वधीक प्रिमिटिव आहे, जेको अञा ताईं सिंध में जेको आहे। मोहे जे दड़े ते डॉक्टर दानी घुमण आयो 2-3 साल अॻु में। डॉक्टर दानी आहे पेशावर यूनिवर्सिटीअ में, एहसान दानी। उहो हिते घुमण आयो। हुन हिकिड़ो बयानु ॾिनो अख़बार में त मूंखे रोअणु आयो जॾहिं मां मोने दड़ो ॾिसणु वियुसि, छाकाणि त हिते मां नंढड़ा हिकिड़ा टावर्स ॾिठा जॾहिं पहिरियों दफ़ो कोटाई मोने दड़े थी, उहे मां ॾिसी वियुसि। हाणे वेठो त कोन आहे। हाणे डॉक्टर दानीअ जी त वॾी उमिरि आहे, पर असां पंहिंजे मुख़्तसिर उमिरि में हिते ज़मीन जे सतह खां मथे जेके खूह आहिनि उहे स्तूपा जे ओलह में, सुरंग जे भरिसां हा सुरंग जे भरिसां स्तूपा जे ओलह में ज़मीन जे सतह खां मथे 3 खूहनि जा खंडर ॾिठा। हींअर उते उन्हनि जो नालो निशान। असांजे सांभर में केतिरियूं शयूं जेके आहिनि से गाइब थी उहे तबाह थी। ऐं मोने दड़े खे बचाइण जूं जेके बि कोशिशूं अॼु ताईं थियूं आहिनि सभु नाकाम आहिनि। 1997 जे 3 सेप्टेंबर ते नवाज़ शरीफ़ जे हुकूमत हितां जी अथॉरिटी फॉर प्रिजर्वेशन ऑफ मोनजो दड़ो बंदि करे छॾी, जेका 1974 में हिते क़ाइमु थी। छाकाणि त 1973 में हिते इंटरनेशनल सेमिनार थी जेका मरहूम भुटे सां बि घुराई। उन जे नतीजे में मास्टर प्लान टू सेव मोनजो दड़ो यूनेस्को जे सरबराहीअ में तयारु थी। उन्हनि सजेस्ट कयो त 58 ट्यूबवेल हिते हणो ऐं 7 स्पर ठाहियो। उहे 58 ट्यूबवेल कोन लॻा, उन जे बदिले लॻा 26 ट्यूबवेल ऐं स्पर जेके आहिनि उहे 7 मुकमल कोन थिया। त अहिड़े क़िस्म सां मोने दड़े जा खे बचाइण जूं जेके बि स्कीमूं आहिनि उहे अध में ख़तमु थी। हिते असांजो दाऊद पोटो साहिबु गवर्नर हो सिंध जो, उन पाणीअ जे मसइले ते इस्तीफ़ा ॾिनी। उन ज़माने में नेशनल फंड टू सेव मोनजो दड़ो ठाहे उहा सॼी बजट उन हवाले कई आहिनि। जॾहिं खां दाऊद पोटो साहिबु हलियो वियो तॾहिं खां उहो कमु बंदि थी वियो। हींअर मोने दड़े खे बचाइण जो को बि कमु हिन माॻ में जारी सारी कोन्हे को। ऐं फितरत जो मुक़ाबिलो ही खंडर पंहिंजे हिमत सां करे रहिया आहिनि। पंहिंजे नज़ारनि खां वठी जेके भितियूं ऐं सिरूं तव्हांखे नज़र अचनि थियूं उहे सालनि खां वठी जेतिरो जी सघनि थियूं उहे फितरत खे डायरेक्ट रजिस्ट कनि वेठियूं। ह्यूमन एफर्ट इन सिलसिले में तक़रीबन 0 थी। और हिन माॻ जो यानी जेकॾहिं असां थोरो अॻिते सोचूं त फ्यूचर तव्हांखे कीअं थो लॻे? जंहिं रफ़्तार सां ही शहर हिन शहर जा खंडर तबाह थी रहिया आहिनि त माइकल जॉनसन जो चवणु इहो हो त 20-25 सालनि में तव्हांखे पोइ हिते रुगो मिटीअ जा चंद दड़ा नज़र ईंदा, ॿी का शइ नज़र न ईंदी। मां सम्झां थो हू माहिर आहे, हुनजी राय खे सीरियसली वठणु खपे। ऐं जेकॾहिं हिन शहर जे सिरुनि खे भुरण ऐं झुरण खां न बचायो वियो त ही शहर तव्हांखे पोइ किताबनि में मिलंदो। उहो टी स्पर हिन वक़्तु टेक्नोलॉजी जे स्पर जेको असां कश्मीर खां मथां आयो आहे
हिन वक़्तु ताईं ठहियल ई जेके आहिनि से ॿ स्पर आहिनि सॼी दरिया ऐं तमामु वॾा कॉस्टली आहिनि हिन ते उहो नंढा न आहिनि हिते असां जेके ठाहे सघूं त उहो उन वक़्तु जेके 7 स्पर ठाहिया पिया त उन्हनि किथे किथे ठाहिया पिया एतिरा वेझा बि न ठहंदा आहिनि जीअं हिते जेको आहे हिननि हिक ॿिए खां थोरो हिननि हिननि साईं हा साईं इंजीनियर अब्दुल वहाब साथे साहब टेक्निकल माण्हू इहो बि मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त असांजा ॿिया बि दोस्त आया आहिनि गॾु मंछार सोलंकी मोहम्मद अली पठान हाजी रोशन अली जुणेजो साहब जेके तव्हां असां सां गॾु आहिनि जेको आहे हिन जो ज़िक्र न करण बि असांजे ख़्याल में थोरी ज़्यादती थींदी साईं हाणे ही दोस्त एॾो कल्चरल सेंस रखनि था ऐं साईं त हाणे इंजीनियर आहे उन करे इन ॻाल्हि खे सम्झे थो इस्पर जेके हिननि हया आहिनि से मुंहिं जे दड़े जे उत्तर खां वठी ॾखिण ताईं हिकिड़े ख़ासि डिस्टेंस ते हिननि हया आहिनि ऐं इस्पर हिननि ईअं आहिनि त ओलह खां वठी ओभर ॾांहुं हिकिड़ो बंदु ठाहियो अथनि उन जे आॾो टीह वांगुरु हिकिड़ो ॿियो नंढिड़ो बंदु ठाहियो अथनि जो उत्तर ॾांहुं जीअं फ्लो अचे थो दरिया जो उहो उन टीह सां टीह उन जे आॾो थी अचे हू उन सां टकराइजे थो ऐं उभर पासे ज़ोर रखे थो हिननि जो सॼो मक़सदु इहो हो त दरिया ओलह पासे पंहिंजो ज़ोर छॾे उभर ॾांहुं हलियो वञे छाकाणि त धरतीअ जो जेको गिरदान आहे उन जे हवाले सां सिंधू दरिया हुअं बि कामेट सोबे हिकिड़े दफ़े चयो त अंग्रेज़नि जे ज़माने खां वठी टोटल 65 मेल सिंधू दरिया ओलह तरफ़ पियो आहे माना पंहिंजे राइट बैंक खे पातो थिए ऐं भॻे टोड़े वटि त वञी जबलनि सां लॻो आहे त हिते बि दरिया जो वॾो मूड हो सॼे मोने दरे खे कढण जो पर इन्हनि इस्परनि पोइ एतिरो कमु कयो आहे जो दरिया खे अॻिते वधण खां हुननि फौरी तौर ते रोकियो ऐं दरिया खे हुन किक जेका ॾिनी ओभर पासे उन जा निशान असांखे मिलिया अॼुकल्ह त दरिया में पाणी कोन्हे घणे वक़्त खां कोन्हे 1996 में थोरी हिकिड़ी दरमियाने दर्जे जी ॿोॾ हिन इलाइक़े में आई 1996 खां पोइ असां दरिया में पाणी न ॾिठो आहे जेको कपरनि खां मथे वधे इन जे बावजूदि ओभारे कपर खे पाईंदड़ दरिया कई आहे जेका असां सम्झूं था त इस्परनि जे नतीजे में थी आहे पर हाणे कॾहिं बि जेकॾहिं ज़ोरदार पाणी सिंधू दरिया में आयो त इहो इन इम्कान खे रद्द नथो करे सघिजे त दरिया पंहिंजो रुख ओभर ॾांहुं वधाए तव्हां आर्कियोलॉजिस्ट बि आहियो त राइटर बि आहियो शाइर बि आहियो नवीस बि आहियो कहाणी बि लिखियो अथव अव्हांजे शाइरीअ वारो पासो ॾाढो सिंध में मक़बूल थियो ऐं जदीद शाइरीअ खे ॼण हिकिड़ा नवां मोड़ अव्हांजे शाइरीअ उहे ॾेखारिया उहा शाइरी 80 वारे ॾहाके खां पोइ अव्हां सिरजणु बंदि करे छॾी आहे ऐं किताब बि न छपिजी सघियो आहे उन जा सबब कहिड़ा अदा शाइरी हिकिड़ो इश्क़ु आहे कंहिं ज़माने में हिलाल पाकिस्तान में नौकिरी कंदा हुआसीं सब एडिटर जे तौर ते पोइ टेबल ते वेठा हूंदा हुआसीं ख़बरूं वेठा ठाहींदा हुआसीं ऐं न्यूज़ एडिटर हेॾे हेॾे मुंहुं कंदो हो त हेठो अछो पनो खणी उन ते शेर लिखी वठंदा हुआसीं इन शाइरी जॾहिं एॾो जॾहिं नुज़ूल हूंदो हो त शाइरी कंदा हुआसीं हाणे जेकॾहिं ॾिसी वायसीं ऐं रदीफ़ ऐं काफ़िया जोड़े ऐं शाइरी कजे त उनखे ड्रखाणकी चइजे थो पोइ ड्रखाणकी करण में पंहिंजी को दिलचस्पी कान्हे कॾहिं कॾहिं उमंग ईंदो आहे त शेर लिखी वठिबो आहे तव्हां हिकिड़ो लफ़्ज़ चयो आर्कियोलॉजिस्ट मां पाण खे आर्कियोलॉजिस्ट नथो सम्झां बावजूदि इन जे त ग्रीक आर्कियोलॉजीअ जी मूं जॾहिं तारीख़ पढ़ी त उन जा फाउंडर ॿ हिकिड़ा अहिड़ा माण्हू हुआ जेके ॿई अनक्वालिफाइड हुआ उन मां हिकिड़ो सिंपली BA पास थियल हो ऐं ॿिए थोरो घणो आर्कियोलॉजी में पढ़ियो हो पर आर्कियोलॉजिस्ट ॿई कोन रहा पर जीअं त हुननि खे पंहिंजे क़ौम जे लाइ हिकिड़ी उणतुण हुई पंहिंजे तारीख़ी ऐं सकाफ़ती विरसे खे बचाइण हू चाहिनि पिया इन जे करे हू जहिड़ा बि हुआ उन कम खे लॻी पिया सो असां बि सिंधी राइटर्स हिते मिसाल बदर अबड़ो आहे कलीम लाशारी आहे इश्तियाक अंसारी आहे काफ़ी असांजा दोस्त आहिनि केतिरनि ई जाइनि ते सिंध जे कुंड कुर्छ में जेके तारीख़ जे मुताले जे हवाले सां सिंध जी तारीख़ खे सम्झणु सिंध जी तारीख़ किताबनि में लिखियलु कान्हे सिंध जी तारीख़ मोहे जे दड़े जे सिरनि ते लिखियलु आहे
पत्थरनि ते ठिकरनि ते सॼे सिंध जे कुंड कुर्छ में लिखियलु आहे, उन खे पढ़णु तमामु ज़रूरी आहे। ऐं हे ॿी ॻाल्हि हितां उभिरे पई ज़हन में त तव्हांजो आर्कालॉजीअ वारो हे जेको सफ़रु आहे इन में लिटरेचर तव्हांजो केतिरो मददगार साबित थियो आहे? छो त बुनियादी तौर ते तव्हां लिटरेरी माण्हू आहियो, तव्हांजो आर्कालॉजी जा लाड़ो जेको आहे सो पोइ जी ॻाल्हि आहे, लिटरेचर तव्हांजे लाइ केॾो मददगार साबित थी सघियो आहे? दादा अदब ज़िंदगीअ सां हिकिड़ी रिलेटेड शइ आहे। असां त जॾहिं मुंहं जे दड़े जे खंडरनि में ईंदा आहियूं त असां त इहो ॾिसंदा आहियूं, असांजी बदकिस्मती इहा आहे त इन जी ॿोली असां अञा पढ़ी न सघिया आहियूं, हुन जी ॿोलीअ जा लफ़्ज़, उहा ज़बान दुनिया में अञा ताईं बि सॼे कंप्यूटर टेक्नोलॉजीअ में हींअर ताईं न पढ़ी वई आहे। असांखे त इहा उणतुण आहे त हिन हेॾी सुधरियल सोसाइटी में केॾो ताक़तवर अदब पैदा थींदो हूंदो, उहो कहिड़ो आहे, ऐं ॿोली उहा कहिड़ी ॿोली आहे जेका हितां जा माण्हू लिखंदा हुआ। असां त इन बि उणतुण में आहियूं त जेकॾहिं सिंधू तहज़ीब जे ॿियनि केतिरनि शयुनि जो असरु अञा ताईं ज़िंदह सिंधी माण्हुनि जे सकाफ़त ते मौजूदु आहे त थी सघे थो त सिंधी माण्हुनि जी जेका सिंधी ॿोली हिन वक़्तु ॻाल्हाई वञे थी उन जा केतिरा लफ़्ज़ क़दीम मुंहं जे दड़े जे ॿोलीअ जा 12 लफ़्ज़ हुजनि जेके साॻियनि आवाज़नि सां ॻाल्हाया विया हुजनि, हुननि जे लिखण जो तरीक़ो को ॿियो हुजे। बाक़ी अदब दुनिया में अॼुकल्ह अंग्रेज़ी ॿोलीअ में क़दीम आसारनि जे हवाले सां बेतहाशा मौजूदु आहे। ऐं इन सिलसिले में गिरी पासेल सां बि मुंहिंजी मुलाक़ात थी जॾहिं मां अमेरिका वियुसि 2001 में। जेकॾहिं तव्हां अदीब न हुजो आहे त पोइ हिनखे एक्सप्लेन करण में आर्कोलॉजी वारे हिन सॼी फील्ड खे का ॾुखियाई महसूसु थिए? मां सम्झां थो त आर्कालॉजीअ जे सम्झण वारो माण्हू जेको आहे न उहो एंथ्रोपोलॉजिस्ट आहे, उहो राइटर बि आहे, उहो टूरिस्ट बि आहे, उहो जेकॾहिं जियोलॉजी टेक्निकली हुन न पढ़ी आहे पोइ बि उन सां हुनखे का सॼी थोरी ॼाण खां सवाइ हू इन मौज़ूअ में हथु न विझी सघंदो। मूं इहो पियो ज़िक्र कयो त हिन शहर ते दुनिया जे केतिरनि मुल्कनि में तमामु वॾे पैमाने जूं रिसर्च थी रहियूं आहिनि ऐं उन पेंसिल्वेनिया यूनिवर्सिटी जंहिंजो डॉक्टर जॉर्ज डेल्स हिते खुटराई करे वियो, उहो पोइ सिंध जो माहिर गले जे कैंसर में गुज़ारे वियो हो। हुन हिकिड़ो किताबु लिखियो आहे इंडस पॉटरीअ ते, हीअ ठिकरियूं जेके आहिनि इन्हनि ते वॾी हुनजी रिसर्च आहे। त हाणे उन पेंसिल्वेनिया यूनिवर्सिटीअ में डॉक्टर जॉर्ज एफ डेल्स जे जाइ ते गिरी पासेल वेठो आहे, उन सां मुलाक़ात थी हुई। उहो मोने दड़े जा हाल अहवाल पुछे पियो त अहिड़नि कुझु ॿियनि माण्हुनि सां मुलाक़ात जे करे बि हिकु शौक़ु वधे थो। ॿियो ही हिननि खंडरनि जो जाइज़ो वठणो आहे, ॼण त पंहिंजे वजूद जो जाइज़ो वठणु असांजे लाइ हिते सिंधू तहज़ीब आहे। हीउ जेको अतामन भंबरे वेझड़ाई में अनवर हिकिड़ी दावा कई त मां मोने दड़ी ॿोली पढ़ी सघां थो, उहा ख़बर मुंहिंजे ख़्याल में अवां बि पढ़ी हूंदी, उन बारे में अवां छा था चवणु चाहियो? दादा उहा ख़बर मूं पढ़ी हुई, उहे हरफ़ बि मूं ॾिठा हुआ ऐं इन खां अॻु में सिराज लक मेमण बि चयो हो त मां ॿोलीअ जा कुझु लफ़्ज़ पढ़िया आहिनि ऐं हुन हिकिड़ो लफ़्ज़ ठाहे ऐं ॾिनो हो जंहिंजो उचार हो 4 अण। हू पियो चए त हीअ जेके 4 हरफ़ आहिनि इहे मिली 4 अण थियनि था, पर मां सम्झां थो त इहे अञा बि हैपोथेटिकल आहिनि, अञा बि हा हैपोथेसिस आहे, अञा थीसिस इन ते डेवलप कान थी आहे। अच्छा, मौलाना अबुल जलाल नदवी जेको 1961 या 62 में हुन सिंधी ज़रूफ़ पे नक्शो निगार जे नाले सां हुनजी दावा हुई त मां इहे कुझु मोहरूं पढ़ियूं आहिनि ऐं हुन में पंहिंजे मक़ाले में इलाही मोहरुनि जी माना बि लिखी आहे, उहे जेके सोती ऐं सूरती आवाज़ जे या सोती अलामतूं आहिनि या सूरती अलामतूं आहिनि। ऐं हुनजी इहा दावा हुई त हीअ अरबी रस्मुल ख़त जा जेका सॼे तरफ़ खां ॿोली लिखी वेंदी आहे उन तरफ़ खां आहे। ईअं त कोन्हे त जेके असांजा जेके मुंहिंजे दड़े ते जिन माण्हुनि रिसर्च कई आहे, तहक़ीक़ कई आहे, इहे सभु उहे माण्हू हुया जेके रोमन रस्मुल ख़त सम्झंदा हुआ ऐं हीअ रस्मुल ख़त न सम्झा, जंहिंजे करे हीअ न पढ़ी सघिया आहिनि, जंहिंजे करे अॼु ताईं इहा ॻाल्हि रही आहे त भई हीअ मुंहिंजे दड़े जी ॿोली नथी पढ़ी सघिजे। उन जे बारे में तव्हां छा चवंदा? सर थियो छा आहे त पारपोला ब्रदर्स जेके स्कैंडिनेवियन स्टेट्स जा आहिनि उन्हनि सभ खां वधीक कंप्यूटराइज़्ड स्टडी कई आहे ॿोलीअ ते हींअर ताईं। हुननि सभई तजुर्बा कया आहिनि, सॼे खां खॿे ताईं इन लिखण जा, खॿे खां सॼे ताईं लिखण जा।
मथां खां हेठि ताईं लिखण जा चाइनीज़ लैंग्वेज, छो चाइनीज़ पिक्टोरियल लैंग्वेज आहे, उन्हनि सभिनी तजुर्बा कया आहिनि, पर उन्हनि अॼु ताईं इहा सॼी जेका रिसर्च आहे उन में अथेंटिसिटी हासिल नथी थी सघे। चवण जी हद ताईं त को माण्हू चई सघे थो या इमेजिनेशन कंहिं माण्हू जो विजन थी सघे थो त हीअ शइ हीअं हूंदी, पर उनखे साइंटिफिकली प्रूव करणु ॿोलीअ जे सॼे दुनिया जे ॿोलीअ जे माहिरनि लाइ अञा ताईं चैलेंज बणियल आहे। ॿियो तव्हांजो थियो हाणे अमेरिका जो टूर बि थियो, तव्हां बेसिकली आर्कोलॉजीअ जे हवाले सां तव्हांजो हिकिड़ो नाव आहे, उते कीअं तव्हां जेकॾहिं थोरो इहो तव्हांजे हिनखे माज़ी खे थोरो वरजायूं त उते भला तव्हांखे अहिड़ी का मददगार क़िस्म जी का शइ मिली वई या का साइंस रिसर्च जे हवाले सां, आर्कोलॉजीअ जे हवाले सां को रिसर्च सेंटर सां को राब्तो थियो या के अहिड़ा शख़्सियतूं हुयूं जिन सां तव्हां इन पंहिंजे ख़्यालनि जी ॾे वठि कई? अमेरिका में हिकु त मूं इहो ॾिठो त उते 200 वरह पुराणी जेका बिल्डिंग आहे उन खे उते तारीख़ी विरसो जो बोर्ड हणी था छॾनि ऐं उन बिल्डिंग जी ऑल्ट्रेशन नथी थिए ऐं उन खे गवर्नमेंट जे पारां हिकिड़ो उजूरो ॾिनो थो वञे, हिकिड़ो मुआवज़ो ॾिनो थो वञे उन बिल्डिंग खे मेंटेन करण जे लाइ। ॿियो अमेरिका में ख़ासि करे मां 4 महीना रहियुसि वॉशिंगटन DC में, त वरी पोइ कुझु मां अमेरिका जा ॿिया शहर बि ॾिठा त उते स्टेचू कल्चर अञा ताईं बि मौजूदु आहे, जेको दरअसल अमेरिका में जेके माण्हू मौजूदु आहिनि उहे यूरोप मां लॾे हिते आया हुआ, त यूरोप खे हिकिड़ी पंहिंजी क़दीम तहज़ीब आहे, उन तहज़ीब में हुननि जो स्टेचू कल्चर हुननि वटि मूं ॾाढो ॾिठो। पर सभ खां मूंखे हैरान कंदड़ हिकिड़ी ॿी शइ हुई, ब्रिस्टल शहर में हिकिड़ो अवामी मेलो लॻो हो। हीअ मूंखे जेका टोपी पातल आहे इन ते रिनायसा हिते लिखियलु आहे, हीअ टोपी मां उन मेले मां वरिती हुई। उहो फोक हिकिड़ो फेस्टिवल हो अमेरिकन्स जो। मूंखे हैरत लॻी जॾहिं उन मेले में हिकिड़ो स्टॉल हो जंहिंमें बोड़ींडो पियो। बोड़ींडो सिंधू माथिरीअ जो क़दीम तरीन साज़ आहे जेको ठिकर जो ठहियलु आहे, गोल बाल जहिड़ो, उनखे 3 सुराख आहिनि, हिकिड़े मां फूक थी ॾिजे, ॿिनि ते आङुरियूं रखी आवाज़ था कढजनि। इन बोड़ींडे जो स्टॉल अमेरिका जे हिकिड़े अवामी मेले में मूं ॾिठो ऐं उते ॾांद गाॾीअ जो फीथो, चक ते ठिकर जा ठाव ठाहिण जो लका, इहे सभु मूं उते ॾिठा। ऐं इहो यूरोपियंस जेका एशियन सिविलाइज़ेशन खां जेको मुतासिर थिया आहिनि उन्हनि खे हुननि असां खां वधीक म्यूज़ियमनि में महफ़ूज़ करे ॾिनो। जेकॾहिं मोहन जे साईं मुंहिंजो इहो सुवालु आहे त जेका सिंधु जी जदीद शाइरी आहे हिन वक़्तु थी रही आहे ऐं हुनजे हवाले सां काफ़ी एतिराज़ बि आहिनि त इहा नौजवान शाइर जेके आहिनि से उहे घणी महिनत कोन था कनि, त अव्हां खां इहो सुवालु आहे त या शाइरी में हुननि में फ़िक्र कोन्हे, फ़न कोन्हे, त इन हवाले सां हिकिड़ो सुवालु हो त अव्हां अॼु जे जदीद शाइरीअ खे, नौजवाननि जी शाइरीअ खे, सिंध जे नई शाइरीअ खे कहिड़ी नज़र सां ॾिसो था? साईं ईमानदारीअ सां मूंखां जेकॾहिं पुछो त मां सिंध जे जदीद शाइरीअ ते ॾाढो ख़ुशि आहियां, रुॻो हिकु ॻाल्हि जे करे त हुननि में इमेजिनेशन आहे, ख़्याल जी शाइरी आहे। मूंखे जदीद सिंधी शाइरनि खां शिकायत इहा आहे त हू ॿोलीअ में एतिरो भड़ न आहिनि जेतिरो असांजो क्लासिकल रवायत जेका आहे उहा जेतिरो असांखे ॿुधाए थी ओतिरो ॿोलीअ में भड़ न आहिनि, पर हू जेका ख़्याल जी शाइरी कनि था उन में हू तमामु आज़ादु ख़्याल आहिनि। असांजी जेका क्लासिकल ऐं वॾनि जी शाइरी आहे उन में ॾाढियूं हिकिड़ियूं ख़्याल जूं पाबंदियूं हुयूं, जंहिंजे करे पोइ उहा ख़्याल जी उॾाम जेका आहे रुकिजी वई। अनवर मोहन दड़े जे माण्हुनि जा यानी हुनर कहिड़ा? अदा हुनर जो त कमाल हो। हिननि जेके सोन जा ज़ेवर ठाहिया आहिनि उहे ज़ेवर ॾिसी ऐं लॻे थो त हुननि वटि जॉमेट्रीअ जी कंप्लीट ॼाण हुई ऐं तमामु नाज़ुक ऐं नफ़ीस शयूं ठाहिण जो हुननि वटि इल्मु हो। हू सोन मां, हाथीअ जे हॾे मां, आज मां, शेल मां काफ़ी शयूं जेके आहिनि उहे ठाहींदा हुआ। ऐं ॿियो त ठहियो, पर उन्हनि ते हुननि पंहिंजे ॿोलीअ जा हरफ बि लिखिया आहिनि।
ठिकर जे थांवनि ते लिखिया अथनि। पर मां तव्हांखे हिकिड़ी ॿी दिलचस्प ॻाल्हि ॿुधायां त मुंहं जे दड़े मां लधल हिकिड़ी मोहर आहे, उन ते हिकिड़ी तस्वीर आहे। उन तस्वीर में ॼाणायल आहे त हिकिड़ी औरत आहे, उनखे सिंग आहिनि ऐं उहा 6 ॿिया माण्हू जेके आहिनि उन्हनि खे हथ हथ में ॾयूं ऐं उन्हनि जी अॻुवाणी करे ऐं केॾांहुं वञी रही आहे। इहा तस्वीर असांखे खीरथर जबल में सीता नए जे हिकिड़े किनारे ते क़दीम ज़माने जे माण्हूअ जे हथ सां चिटियल उते नज़र आई, जंहिंजो असां फोटो कढी आया हिन सां रिलेटेड। यानी इन इहा मोहर जी इहा तस्वीर ॾिसी असां सम्झोसीं त सिंधू तहज़ीब ॼाई सिंध जे जबलनि में जवान अची मुंहं जे दड़े में थी। इहा लिंक उन सां ईअं मिले इहो हिकिड़ी ॿी ॻाल्हि ज़हन में अचे थी, जेकॾहिं हिकिड़ो तव्हां ज़िक्र कयो बाथरूम जे हवाले सां, त बाथरूम जो सिस्टम कीअं हुयो, पाणी उते अचण लाइ टांकी जो सिस्टम, इहो कहिड़े नमूने सां पाणी जो फ्लो कीअं हुयो हिते? अदा हिकिड़ो क्यास आहे, हिकिड़ो अनुमान आहे। मुन दड़े मां जंहिं वक़्तु खोटराई थिए थी त उन मां काठ जेको बि आहे न उहो सभु नाबूद थी वञे थो, उहो भुरी थो वञे, काठ मिले नथो जो ख़बर पए। बाक़ी लॻे ईअं थो त मिसाल हाणे ग्रेट बाथ आहे त उन जे ओभर में खूह आहिनि, सफ़ा लॻ ओभर में खूहनि जे मथां अहिड़ा स्ट्रक्चर्स थी सघे थो हुननि खे हुजनि जाता हो मैकेनिकल अंदाज़ सां पाणी ॿाहिरि कढंदा हुजनि। मुंहं जो दड़ो हिकिड़ो खूहनि जो शहर करे ऐं लिखियो वियो आहे कि घटि में घटि मिडल ईस्ट जे तारीख़ में केतिरा हवाला आहिनि त ओभर में हिकिड़ो शहर आहे जेको खूहनि जो शहर आहे। त हिते बेशुमार खूह आहिनि, अहिड़ा बि खूह आहिनि जेके मथे फर्स्ट फ्लोर ते पाणी पहुचाईंदा आहिनि। उन्हनि जे मथां थी सघे थो त अहिड़ा काठ जा स्ट्रक्चर्स हुजनि जिन मां आसानीअ सां उहो पाणी ॿाहिरि निकिरी अचे, छा त इंजीनियरिंग जा त ही काफ़ी माहिर माण्हू आहे। ईअं बि त नथो थी सघे न त बाथरूम जेको हुजे त को माण्हू जेकॾहिं हुते बाथरूम में विझण ईंदो हुजे त वरी पाणी या बाल्टी या ॿियो को जेको कोपो या जेको उन्हनि वटि उन वक़्तु कल्चर हुयो उनखे साण खणी ईंदा हुजनि। पर मां सम्झां त हीअ एतिरा महज़िब हुया जो बाथरूम में हुननि जी एतिरी अरेंजमेंट हूंदी त कहिड़े नमूने पाणी, यानी तव्हां इहो अंदाज़ो लॻायो त जेकॾहिं सेंट्रल हीटेड घर मुंहं जे दड़े जे खंडरनि मां मिलिया आहिनि, यानी ठिकर जी हिकिड़ी नाली आहे जेके सोराख आहिनि, उन ठिकर जे नालीअ में तव्हां कोयला विझो, उन्हनि खे ॿाहिरां हवा लॻे थी, उहे ॿरंदा था रहनि, उन में जेका गर्मी निकिरे थी सा कमरे खे गरम करे। ऐं हिकिड़ियूं अहिड़ियूं जायूं एयर कंडीशनड जाइ ठाहिण जे लाइ हुननि 6 सिरुनि जी वेकिरी हिकिड़ी पकसिरी भित ठाही आहे, ॿी भित उन जे भरिसां ठाही आहे, विच में हिकिड़ी सनी जेका आहे सा हिकिड़ी सनी पार्टीशन हुन अलॻि छॾी आहे त जे हवा उन में मौजूदु रहे। ऐं उन खां पोइ ॿाहिरि कचियूं सिरूं, अंदरि पकियूं सिरूं। इन टेक्नोलॉजीअ सां हुननि कमरनि खे थधो कयो। जेके माण्हू कमरनि खे थधो करे सघनि था, कमरनि खे गरम करे सघनि था, उहे बाथरूम में का टांकी बि रखी सघनि था जंहिंमां पाणी। नाचणी जे हवाले सां तव्हां ज़िक्र कयो हिकिड़ो, त उनजी स्टेज वग़ैरह जे हवाले सां त जेकॾहिं उनखे नज़र में रखूं असां राग खे ऐं मौसीक़ीअ खे या फ़नून लतीफ़ा जे हवाले सां जेकॾहिं हिकिड़ो खाको पंहिंजे ज़हन में जोड़ियूं त आया म्यूज़िक जे हवाले सां त कहिड़ा कहिड़ा इंस्ट्रूमेंट्स मिलिया आहिनि या एक्सेप्टेड आहिनि त इहे हूंदा? साज़ त हिते जेको बोड़ींडो मिलियो आहे उहो जीअं त ठिकर जी ठहियल शइ हुई, उनजे करे उहा महफ़ूज़ मिली, खोटराईअ में निकिरी आई। ऐं उहो हुअं ई बि इंसानी तहज़ीब जो क़दीम तरीन साज़ आहे, छाकाणि त ठिकर जो ठहियल आहे ऐं फूक जो साज़ आहे। फूक जा साज़ तार जे साज़ खां अॻे पैदा थिया। उन खां पोइ बाक़ी धातुनि मां ठहियल को बि साज़ खोटराईअ मां न मिलियो आहे। अच्छा, हीउ जेको नाचणीअ जो मुजस्मो आहे उनजो शेप बराबरि नचण वारो आहे, पर उहो नचण बि इबादत जो हिसो हो, वाटर वर्शिप जो हिसो हो। इहो ऐं इन जे लाइ अञा मालूमात खपे, जंहिंजे लाइ अञा खोटराई खपे। न हिकिड़ो ॿियो हवालो ॾिनो तव्हां त तव्हां उन में हिकिड़ो अनुमान ज़ाहिर कयो त हिते को इबादत जो मुकमल नमूने में को अहिड़ो स्ट्रक्चर कोन मिली सघियो आहे जंहिंमां ज़ाहिर थिए त को मंदरु हुयो या इहो, त पोइ तव्हां इहो इबादत जो कॉन्सेप्ट नाचणी जे हवाले सां कीअं पैदा करे सघो? छाकाणि त असां इहो सम्झूं था त हिंदू धर्म खां बि अॻु में जेकॾहिं को धर्म
नंढे खंड में या साउथ एशिया में हो त उहो वाटर वर्शिप थी सघे थो, छाकाणि त वाटर वर्शिप जा इशारा त असांखे भिटाईअ जे सुर सामूंडी ऐं श्री राग में मिलनि था ऐं उहो अञा ताईं बि आहे, छाकाणि त असां हिकिड़े ईद जे मौक़े ते ॾिया खूहनि जे किनारनि ते रखंदा आहियूं त पाणी जेको आहे उहो जल हिकिड़ी मुक़दस शइ आहे, उनजो तस्वर अञा असां वटि मौजूदु आहे। मौल शरीफ़ में दरियाशाह दरबार ऐं सिंध में ॿियनि केतिरनि जायुनि ते थर में अंचलिया सर ॿिया केतिरा हिकिड़ा अहिड़ा सेंटर्स आहिनि। जबल में लाखा पीर जेतिरा बि तव्हांखे नज़र अचनि था उहे सभु वाटर वर्शिप सेंटर्स आहिनि। इन करे हिकिड़ो अनुमान इहो आहे त मोने दड़े जे माण्हुनि जो मज़हब थी सघे थो त पाणीअ जी पूॼा हुजे ऐं उन जे पाणीअ जे पूॼा जे हवाले सां डांसिंग गर्ल जेको हिकिड़ो रोल हुजे इहो पॉसिबल आहे। बाक़ी हूअं एथनिसिटीअ जे हवाले सां मोए जे दड़े मां 2 मुजस्मा मिलिया, हिकिड़ो किंग प्रीस्ट जो, हिकिड़ो डांसिंग गर्ल जो। किंग प्रीस्ट जो रंग गोरो आहे, नक खड़ाऊं अथसि ऐं ठपियल दाढ़ी अथसि, मिरड़ ते तावीज़ ॿधल अथसि ऐं जिस्म ते अजरक जो जे चित्र वारी चादर अथसि ऐं डांसिंग गर्ल रंग जी कारी आहे। त हीअ तहज़ीब आहे, इन में 2 रंग मिलनि था, हिकिड़ो भूरो ॿियो सांवरो ऐं इहे 2 रंग जेके आहिनि उहे अञा ताईं सॼे सिंध में थर समेत मौजूदु आहिनि। मोहे जे दड़े जी जेका कथा मूं तव्हांखे ॿुधाई इहा मां पहिरियों दफ़ो अमेरिका में हिकिड़े उते मेलो लॻो, उन मेले में मूं बयानु कई। उहो ईअं त उते जॾहिं मेले में वियासीं त जंहिंमें मूं तव्हांखे ॿुधायो त उते बोरींडे जो स्टॉल हुजे ऐं चक ते ठिकर जा थाम पिया ठाहिनि, बैलगाॾीअ जो जेको आहे व्हील उहो नुमाइश लाइ पियो बीठो। त उन में हुननि टूरिज़म खे डेवलप करण जे लाइ उते हिकिड़ियूं अमेरिकन छोकिरियूं ख़ासि हिकिड़ा कॉस्ट्यूम्स पाए, ख़ासि हिकिड़ा कपिड़ा पाए ऐं उते जेके मेलो घुमणु अचनि पिया उन्हनि जी आज्ञा पियूं कनि, उन्हनि खे आज्ञा पियूं कनि, उन्हनि खे वठी विहारनि पियूं, उन्हनि खे लिटरेचर पियूं ॾियनि, हिन मेले जी मालूमात पियूं ॾियनि ऐं उन्हनि खे गाइड पियूं कनि त हिते स्नैक्स अथव, हिते फलाणा दुकान अथव जेको तव्हां ख़रीद कयो ऐं यू आर मोस्ट वेलकम ऐं पोइ तव्हां मेले में हलिया वञो। असां सां हिकिड़ी छोकिरी अची मिली ऐं हुन कचहरी करणु शुरू कई, हुन असांखे हिन मेले बाबति मालूमात ॾिनी। उन खां पोइ हुन इहो चयो त असांजो रवाजु इहो आहे त असां तव्हांखे पंहिंजे कल्चर जे हवाले सां हिकिड़ी कहाणी ॿुधाईंदासीं ऐं वरी तव्हां खां तव्हांजे कल्चर जी असां कहाणी ॿुधणु चाहींदासीं। पोइ अहिड़े क़िस्म सां हिन हिकिड़ी यूरोप जी क़दीम बादशाहत जी हिकिड़ी कहाणी उन छोकिरी अंग्रेज़ीअ में बयानु कई करे जॾहिं पूरी कई तॾहिं चई त हाणे तव्हां जेके बि माण्हू आहियो घुमण आया आहियो, हाणे तव्हां पंहिंजे कल्चर जी का असांखे ॻाल्हि ॿुधायो। मूं सां गॾु उन वक़्तु हिकिड़ो मुर्तज़ा सोलंगी हो। मुर्तज़ा सोलंगी सिंध जे नौजवान टहीअ जो तमामु मशहूरु सहाफ़ी ऐं पावरफुल राइटर आहे। हींअर अमेरिका में शिकागो में कमु कंदो आहे, उते पंहिंजो हुनखे घरु आहे। उन घर जो मां फोटो खणी आया आहे त असांजे कंहिं वॾेरे खे बि अहिड़ो बंगलो न आहे। सो ऐं ॿियो सुहेल अंसारी मूंसां गॾु हो जेको वरी वर्ल्ड सिंधी इंस्टीट्यूट जो प्रेसिडेंट आहे। उन्हनि मूंखे चयो त हाणे सिंधी कल्चर जी स्टोरी तूं हिननि खे ॿुधाए। पोइ मां उन्हनि खे मोहे जे दड़े जी इहा कथा ॿुधाई ऐं उन्हनि छोकिरनि तमामु गौर सां वेही ॿुधी ऐं जहिड़े वक़्तु मां कहाणी पूरी कई त हुननि चयो त इट इज़ रियली वंडरफुल, असां अहिड़ी ज़िंदगीअ में कहाणी न ॿुधी आहे। उन खां पोइ हुननि हिकिड़ो सिक्को मूंखे इनाम तौर ते ॾिनो जेको हुननि हिकिड़ो ठाहे हथरादू तौर ते उन मेले जे हिन सां निस्बत सां ठहिरायो हो। उहो सिक्को अञा ताईं मूं वटि महफ़ूज़ आहे। बहरहाल जॾहिं त मां हुननि खे उहा ॻाल्हि ॿुधाई कहाणी ॿुधाई त उन कहाणीअ जा जेके एनालिसिस आहिनि उहा बि मूं हुनखे ॿुधायो ऐं हू चवनि पिया त वाक़ई इहो ॾाढो डेमोक्रेटिक अवामी कल्चर हो उन जाइ जो जंहिंजो तव्हां ज़िक्र कयो था।